आइए, बनवारी का लगा है ठेला, खाइए केला, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में। आइए, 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 बनवारी पगलाय गे हे, लूट के माल छूट के, लूट के माल छूट के। लूट लेव, लूट लेव, आ जा भैया केला, बनवारी का ठेला। अरे ए भैया, केला कैसे दिहा? 60 रुपया दर्जन, लइ ला, लइ ला, लइ ला, बढ़िया है, मोटा है, भुसावल वाला है। अरे काहे चूना लगावत हा भैया, कुछ सस्ता लगाई लो। ऐसा है ना, चूना पान वाले लगावत हैं, हम बेचत ही केला। जिन करा झमेला, लइ ला हमार केला। तोहार? अरे यार, ठेला पर रखे है, अबे तक तो हमरे ही आय ना, जब तू खरीदबा तोहार हुई जाई। ऐसा है, लेक हो लेव, नहीं खसक लेव। हाँ, तोहार औकात नहीं बाटे देखात के, एकदम फटीचर, एक तो मुड़े बार नहीं, ऊपर से झोला ले आ मूस काटे बर। ऐसा है, बारे तो जाया जिन गुरु। हाँ, तू जनता नहीं भाई गाँव वाले के, जेकरे बार नहीं होत, सबसे बड़ा महाजन मनई होत है। थोड़े भाव ताव कई के लगाई लेव। हाँ। हाँ, ई हुई ना मर्दों वाली बात, कितना लेबा? ऐसन बात है तो बनवारी तोहरे लिए एकदम कम कइ देत है सेठ, तू 100 रुपया के 20 केला लइ जा। अरे वाह, त धंधा करे जानत हा तू। हमरे देहवा में खून नहीं बा, धंधा दौड़त बा। वाह बड़के पापा वाह, बढ़िया चूना लगाया। हाँ, ऐसा करा, मारा सांपो मर गया, लठियो ना टूटी। ए कल्लू बेटवा, ये है बिजनेस का तरीका, बिजनेस करे का ट्रिक, समझो? ये हर केहू ना समझ पाई, खाली बनवारी जानत है। बहुत सही कहे बड़के पापा। लेव केला, लेव केला, लूट क माल छूट में, लूट क माल छूट में, जे खाए उहउ पछताए, जे ना खाए उहउ पछताए। आ जा भैया, लूट गया, लूट गया, थोरे बचा है, थोरे बचा है, भुसावल वाला केला, एकदम देसी केला, बिना दवाई वाला। केला कैसे दियो भैया? बहन जी, पहले तो गुटखा थूक के बतिया। हाँ, काहे कि हमार केला ना नवरात्र में भूखा रहे वाले मनई लई जाथे खातिर। आ तू बकर बकर बोलत यहाँ ना, फचर फचर पूरा उहे मुँहे ये आवत बाटे यहाँ, हमरे मुँहे तक पूरा केला पे आवत बाटे एक एक सुपारी। हाँ। गुटखा नहीं खाई थी भैया हम, हमार बोलिए ही ऐसे है। अच्छा अच्छा, ठीक है, कौनो बात नहीं। बतावा, केला कई रुपया के दे? अरे कैसे दर्जन दिहा भैया? केला ले ला, सबसे सुंदर, सबसे बढ़िया, सबसे सस्ता, सबसे बढ़िया, सिर्फ सिर्फ 60 रुपया दर्जन। अरे ऐसे ना करा भैया, रोज यहीं से खरीदी थी। अरे बहन जी, ऐसे जिन करा, भगवानो के डरा, आजे से हम दुकनिया लगावे है, आ तू कहत यहाँ रोज हम यहीं से खरीद के ले जाई थी। हम तोहरे किहाँ लेबई ना करबई। जा चली ना जा तू, तोहरे गए से हमार दुकान बंद थोड़ी जाए, हम तोहका देबे ना करब। ए भैया, मेहरारुअन की यह परेशानी सबसे बड़ी है, राष्ट्रीय परेशानी है। हाँ, भाव पूछही केला, सेव, अनार के, हाँ, लौकी, भिंडी, तरोई के, बाद में लेही भिंडी 10 रुपया के, कहीं बस बड़ी महंगाई होई गया बा, एहमे पूरा घर खाए लेही। का बात है बे कलुआ, आज बड़ा सन्नाटा है, मार्केट बड़ी ठंडी बा, हाँ? नवरातम के पहिला दिन है तबो, अरे नवरातम में चढ़त के बा, सब मनई भूखा रहत हैं, बाकी कौनो कौनो मनई, 100 में 10 ही मनई होई, जौन 9 दिन भूखा होई। पहले दिन वाले में तो चाप के धंधा चले चाही, हैं? कहाँ गए? अरे बड़के पप्पा रुक, आइए, सबसे सस्ता, सबसे मद्दा। अरे भैया, का बेचत हा? लहसुन। का यार, ई कौनो बात करे के तरीका है? मतलब तोहरे आन्हर पेले अब देखात नहीं, ठेला पर पियर पियर रखा बा, केला बेचत ही, पूछत हा का बेचत हा? अच्छा चला ठीक बा, गुस्सा मत देवा। ई बताओ केला कैसे दियो? हाथे से दिया। अरे यार, हमार कहे के मतलब केला कैसे बा? पियर पियर बा, मोट मोट बा, लंबा लंबा। अरे यार, हम कहत है का भाव दिहे? हाँ, ऐसे पूछा ना, 60 रुपया दर्जन। अच्छा ठीक बा, दे दे एक दर्जन। अच्छा ठीक बा, कौन चाही, गुच्छा वाला चाही कि अलग अलग वाला चाही? अलग अलग वाला का भाव बा? भैया ऊ बा 40 रुपया दर्जन। ऊ काहे? तो बात बताओ, तोहरे परिवार से केहू अगर तोहका लात मार के निकाल दे, हाँ, तोहार दोस्त, रिश्तेदार, हाँ, आन पास पड़ोस वाले तोहका इज्जत करिहीं, तोहका केहू रखी? ए भैया, आज के जुग जमाना बहुत ही खराब बा। अगर घरे से बेघर होई गए ना तो केहू ना पूछी। हाँ। हाँ, तो वही हाल केलवो का है, जवन अलग होई गए ना, ओकर कौनो कीमत नहीं बा। हाँ, देखत है चाहे जैसे लतियावा जाए। अच्छा ठीक बा यार, दिमाग मत खराब करा, एक दर्जन दे दे। हाँ, वही वाला, गुच्छा वाला। हला ला पकड़ा, नीचे भुईं में गिरे तो हमार जिम्मेदारी नहीं बा। गिर जात भुईं में ना तो 1 रुपया ना देत, कटी चवन्नी। तू एकर चिंता जिन करा, पटक के लतिया के निकाल लेत, हाँ, जेबवन से। अरे सब छोड़ा, फटाफट 60 रुपया ले आओ कड़ी कड़ी। एकदम लंठाई मनई है यार का, हाँ? आजकल के रुपया लेके टहरत है, हाँ? काहे, भिखारी यहाँ का? अरे यार, ऑनलाइन के जमाना है, हाँ? ऑनलाइन सब करत हैं। ले आओ फटाक से, हाँ, स्कैनर ले आओ, फटाक से डाल दे। चाहे ऑनलाइन की व्यवस्था हमरे पास ना बा, नगद देव। अरे यार, दुनिया चांद पे चली गई, हाँ? दुनिया ऑनलाइन इस्तेमाल करत बा, तू काहे ना लेबा? बात ऐसे है ना, अगर ऑनलाइन पैसा लेब तो ऑनलाइन केलवो भेज देबे व्हाट्सएप पे, पूरा घर भर खाए लिहे प्रिंट कइके। अभी कौन मेल बात भाई यार, आखिर तोहका दिक्कत का है? दिक्कत हमका कौनो बात के नाई बा। हाँ, ऑनलाइन जैसा एक फेक ऐप आई बाटे। हाँ, उधर से पैसा डलिही, सेंड होइ जाई, हाँ, हरे कलर के टिक होइ जाई, सब कुछ होइ जाई, बढ़िया होइ जाई, एकदम देखावे लागे कि हाँ पैसा सेंड होइ गया, लेकिन खाता में पैसा पहुँचत नहीं। ऐसे चूतिया बनावे वाले लोग बहुत घूमत हैं, तो यह बरे हम ऑनलाइन पेमेंट बंद करे, हमका नगद देव। अच्छा तो ठीक हो भैया, सही बात है। एक काम करो, अपने खाते में लिख लो, बिहान दे देबे। ए भैया, यह तो हमार बाप सिखाए नहीं है, उधारी के धंधा, हाँ, बेरोजगारी का कारण बनत है। अरे यार, तोहार 40-50 रुपया खाए के हम राजा ना होइ जाबे, हाँ, बुर्ज खलीफा ना बनवा लेबे। जेबे में कटे चवन्नी नहीं, बात करत हैं तना धांसू, हाँ, चाहे आ जाए आँख में आंसू, हाँ, ऐसा है, जेबे में पैसा ना है, चुपचाप केला इज्जत से रख दे, दुकानदारी के टाइम हो गए बा, खिचखिच मत करा दुकान के सामने, समझा कि नहीं? एका धंधा में करे नहीं आवत, हाँ, एकदम लंठ है, हाँ। लेव केला, लेव केला, बात बोलो छान के, केला ले जाओ थाम के। लेव बड़के पापा, आज ऐसा चिल्लाब ना, हाँ, पूरा बिक जाई। आज बड़के पापा का लेटरिंग लग जाई। लेटरिंग नहीं बे, लॉटरी बोलत है। हाँ, हाँ, वो है। कस्टमर भरमार आई। अरे भैया, केला कैसे दिहो? 60 रुपया दर्जन। एक दर्जन दे दा। पैसा कल देई तो चली? हमहू केला कल देई तो चली? ई का बात भवा भैया, एक ही दिन के तो बात आहइ है। ऐसा है ना बहन जी, अपने मेहरारू के गहना गुरिया जौन बा, गिरवी रख के तब हम पूंजी लगाए। ऐसन अगर उधार बांटे लागब ना, तो ओका बेचहू के पड़ी। अरे बड़के पापा, दई दो यार, इतना मासूम चेहरा बा। देख कलुआ, ई बनवारी के दिल है, कौनो केला के छिलका ना है, जौन फिसल जाए। अच्छा। अच्छा नहीं घंटा, आज तक बनवारी जितना धंधा, जितना बिजनेस करे, सब घाटे में गवा। हाँ, लेकिन अब की बार प्रण ले लिहे, एका घाटे में ना जाए दे। तू आया कभू हमरे कइती, हाँ? तोका दहिजरू पुतऊ नहीं तो हम छेड़खानी में फंसउबे तोका। अरे बाप रे, हे बड़के पापा, कौनो भी धंधा बिजनेस करा, बहुत खतरनाक हो यार। अबे डायनासोर, केला कैसे दिए? अबे पहली बात इज्जत से बात कर, दूसरी बात 60 रुपया दर्जन। अरे यार, एक खिनी के बताओ, एक खिनी के। एक तो ज्यादा लागत बा, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई, हाँ? एनबे 2 रुपया केले हेरत है, बताओ। केला कैसे है भैया? 60 रुपया दर्जन। बहन जी, हमरे दुकान पे आवत हो तो रोज आई, लेकिन कभू केला नहीं लई जात हो। लई जाई थी भैया, तोका पता नहीं चला। बड़के पापा, हमका तो लागत है कि चोट्टी ना है, हाँ? कहत त बा के लई जाई थी, तोहई ध्यान नहीं देता, तोका नहीं पता बा। चुप रहो बे, देखे में बहुत शरीफ लागत बा। का भैया, केला बेचे लागे हो? काहे, बम गोला बारूद बेची का? नहीं भैया, पहले तू बाल बनावत रहो ना, वो दुकान बंद होइ गई। बंद होइ गई? वो काहे भैया? बात ये बा ना, एक जने आयन मोट हट्टा कट्ठा एकदम लंबा, हाँ, दाढ़ी बनवावे। तो बड़के पप्पा से कहेन, बड़के पप्पा कहाँ मोछ रखे का है? कहे हाँ, फटाक से कैंची उठाएन और मोछ ओकर काट के ओकर हाथ में दे देन, कहेन, "ले भैया, जहाँ रखे कुआं रख, तोर मर्जी।" तब भैया, तब तो इनकर रेलाई भा होई, हाँ, मुँह सू फोड़ दिए होई। हाँ, भवा तब जम के मारे, बहुत भड़के। हम कहा पूरी बात बताए के कुर्सी बैठे चाहे, हाँ? हमका तो ई लागत बा ना, दुनिया भरे के कौनो धंधा, कौनो पेशा बचा ना होई तोसे। औरो काम करत है? चोरी, डकैती, बेईमानी, लूट पाट सब कई चुका है, समझे ना? कौनो करम बाकी नहीं बा, यो समझ ले। और ई धंधा हम जीवन यापन करे बरे नहीं करे, सबक सिखावे बरे सबके करे, समझे ना? वो कैसे भैया? एक दिन बैंक मैनेजर आए, कहने एक दर्जन केला दे दे, हम कहे कल ले आयो। अच्छा, तो? दूसरे दिन एक ठो बैंक के कर्मचारी आए, हाँ, हम कहा छुट्टा देव। तब काहे बरे भैया, छुट्टा उनके नाय लगे रहन का? अरे, जब सामुदायिक स्वास्थ्य केंद्रवा में जाना तो 1 रुपया के बदले अगर 5 के सिक्का दे देना तो पर्चिए नहीं कटते। हाँ, तो कहीं 1 रुपया लेके आओ, अब कहाँ मनई ढूंढे? जो बुखार में भी काम करे वो होता है व्यापारी, और जिसे काम देखकर बुखार आता है उसको कहते हैं सरकारी कर्मचारी। ई धंधे दुकान में बहुत लफड़ा है बड़के पापा। हम तो कहे सबसे बढ़िया गोलगप्पा के बिजनेस है, फुलकी के। फूल गई तो फुलकी, ना फूली तो पपड़ी। बहुत अच्छे यार, बड़ा होनहार लड़का दिखाता है। हम पैदा ही बहुत बढ़िया भरे, बहुत होनहार है। अब घमंड नहीं करे। चाहे तोहार लोग के बक बक बहुत सुने, अब हमार सुनो। आदमी तो नहीं कहा, लेकिन एक नंबर के बेहया, बेशरम है। जात हा के उंगरी दबाई दे। साला, आजकल दुकानदारियो आसान नहीं है, हर जगह लफड़ा है। सुन बे कलुआ, अब ये कुछ ना हो पाए, समझे ना? चल पुराने धंधे में लौटी। हाँ, भलाई के जमाना नहीं बा। अगर सोचा कि बढ़िया से कमाई खाई, हाँ, धंधा पानी करके, तो लोग जिए न देही। ई पापी दुनिया न जिए दे, हाँ। चल, अपन पुराने धंधा पे, ओसे मनई सब डरबो करत हन, हाँ, इज्जतो करत हन। सही कहा बड़के पापा। हाँ, अरे भैया बहनी लोग हंसा जिन।